बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। सब लइका आगे बाबा घासीदास ला कहने लगे, बाबा, ए मोरे ज्ञाने। हो रे हो। आज तोर बड़े बेटा अमरू ल बघवा लेगे, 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 लेगे बाबा। लेगे गा। ए भैया, बाबा गुरु घासीदास 101 नाम यानी कि एकोतरी नाम के जाप करत रहय आसन में बइठ के मोर भैया। या, या जी। बाबा घासीदास लइका मन के आवाज सुन के निकल के देखे, लइका मन के हाल बेहाल हो रहा हे भैया। यार। काकरो माड़ी कोहनी फूटे, काकरो कपड़ा लत्ता फटे हवे मोर संत भाई। या, या, या। घासीदास बाबा बेटा के मया में वहां पर शब्द सुन के रो पड़िस मोर भैया। ओ हो। माता सोबरा निकल के देखे, मोर पति काबर रोवत हे मोर दाई वो। या, या, या। बाबा घासीदास बताने लगे, सफुरा, ये सब लइका मन कहत बड़े बेटा अमरू ल बघवा लेगे, लेगे। हो। ओतना बात ला सुन के दाई माता सफुरा रहय मोर संत भाई। या जी। सूखा लकड़ी के समान एक भांवर घूमिस, हाय रे बेटा अमरू। ओ। दाई अमरौतिन बेटा के वियोग में धरती में मूर्छित खा के गिर गे भैया। घासीदास बाबा जा करके तुमड़ी के जल ला करके माता सफुरा के शकल में छिड़कने लगे मोर संत भाई। माता सफुरा जल के वहां पर छींटा पड़ने से, शीतल जल पड़ने से, हाँ। माता सफुरा होश में आ गए। आँख खोल के देखने लगे मोर रागी भैया। या, या जी। हाय बेटा अमरू, आज माता सफुरा विलाप फिर कैसे करत हे संत भाई? या जी। सुरता करत रहिथंव बेटा अमरू। आज बेटा। कोन मेर होबे नइ लागे पता सो। सुरता करत रहिथंव तोर, कोन मेर होबे नइ लागे पता सो। अरे बेटा, सुरता करत ए बेटा अमरू, आ जाओ बेटा। कोन मेर होबे नइ लागे पता सो। सुरता करत रहिथंव तोर, कोन मेर होबे नइ लागे पता सो। कहाँ लुकाए कोन जंगल झाड़ी में गा। जय हो बाबा। कहाँ लुकाए कोन जंगल झाड़ी में गा, तरसथे नैना लाल मोर। बेटा अमरू। सुरता करत रहिथंव तोर, कोन मेर होबे नइ लागे पता सो। बेटा। सुरता करत रहिथंव तोर, कोन मेर होबे नइ लागे पता सो। ए बेटा। सुरता करत ए अमरू। कोन मेर होबे आ जा बेटा। पता सो। सुरता करत रहिथंव तोर, कोन मेर होबे नइ लागे पता सो। मन के मयारू मन मा धीरा नइ बंधावत हे गा, धीरा नइ बंधावत हे। मन के मयारू मन मा धीरा नइ बंधावत हे गा, धीरा नइ बंधावत हे। माया के पीरा तोर बर तन मा नइ सहावत हे, तन मा नइ सहावत हे। माया के पीरा बेटा तन मा नइ सहावय, तोर बर तन मा नइ समावत हे। माया के पीरा तोर बर तन मा नइ सहावत हे, तन मा नइ सहावत। नइ समावत हे। तन मा नइ सहावत हे गा, तन मा नइ सहावत। बेटा, तन मा नइ सहावत हे गा, तन मा नइ सहावत हे। तन मा नइ सहावे बेटा, तन मा नइ सहावत हे। बेटा, तन मा नइ सहावय बेटा, तन मा नइ समावत हे। का करम करे हो गंवाई डारे बन मा। जय हो, जय हो, जय हो। का करम करे हो गंवाई डारे बन मा, अभागिन चोला रोथे मोर। सुरता करत रहिथंव तोर, कोन मेरा होबे नइ लागे पता सोर। ए बेटा, सुरता करत रहिथंव तोर, कोन मेरा होबे नइ लागे पता सोर। हे बाबा, हे पिता। गांव भर के नर नारी तोला यो खोजे बेटा, तोला यो खोजथे। गांव भर के नर नारी तोला खोजथे बेटा, तोला खोजथे। गांव भर के नर नारी तोला खोजथे बेटा, तोला खोजथे। गांव भर के नर नारी तोला खोजथे लाला, तोला खोजथे। संगी जहुरिया बेटा रस्ता ला जोहथे गा, ए बेटा। रस्ता ला जोहथे। संगी जहुरिया बेटा रस्ता ला जोहथे बेटा, रस्ता जोहथे। रस्ता जोहथे बेटा, रस्ता जोहथे। बेटा, रस्ता जोहथे तोरे, रस्ता जोहथे। रस्ता जोहथे बेटा, रस्ता जोहथे। बेटा, रस्ता जोहथे तोरे, रस्ता जोहथे। कहाँ लुकाए कोने जंगल झाड़ी में गा। ए बाबा। कहाँ लुकाए कोने जंगल झाड़ी में गा, तरसथे नैना लाल मोर। जय हो। सुरता करत रहिथंव तोर, कोन मेरा होबे नइ लागे पता सोर। ए बेटा, सुरता करत रहिथंव तोर, कोन मेरा होबे नइ लागे पता सोर। सुरता करत रहिथंव तोर, कोन मेरा होबे नइ लागे पता सोर। बेटा, सुरता करत रहिथंव तोर, कोन मेरा होबे नइ लागे पता सोर। बेटा, कोन मेरा होबे नइ लागे पता सोर। बेटा, कोन मेरा होबे नइ लागे पता सोर। बोलिए गुरु घासीदास बाबा की जय। आज बेटा ल खोजे बर माता सुफरा चलने लगे, बाबा घासीदास मोरे संत भाई। यार, यार। अरे अइसे का बतावंव संत, आजू बाजू के संत मन नर नारी वहां पर जंगल में जाके खोजो खोजो बबा ल खोजने लगे। खोजने लगे गा। बाबा घासीदास के रति भर चिन्हा नइ दिखे वो जंगल उझाड़ी में मोर संत भाई। यार, यार। माता सुफरा ल नगर निवासी मन कहने लगे, दाई तोर बेटा इतने दिन बर आ रहिसे मैया। यार जी। घर में अउ तोर बेटा बेटी हे दाई, मन ला मार के धीरज बना के रख, मन ला मार ले, मार ले मैया। या, या, या। दाई, तोर ऊपर दुख के पहाड़ टूटे, ओला गठरी बांध के अपन सीना में लदक ले मैया। बेटा बेटा कहिके रोवत रहिबे त छोटे छोटे बाल गोपाल के का हाल होही मोर दाई वो। का हाल होही वो। नगर निवासी मन के बात नइ माने, जाके बाबा घासीदास ल बताए बाबा। या जी। दाई सुफरा हमर बात ला नइ मानत हे, बेटा बेटा रोवत हे बाबा। रोवत हे गा भैया। जाके ते बता देबे दाई सुफरा ल शांत करा देते बाबा। या, या, या। बाबा घासीदास आगे माता सुफरा ल कहे सुफरा। या, या जी। हमर भाग में इतने दिन तक के हमर बेटा रहिसे सुफरा, अब का होगे तेला मालिक जाने। मालिक जाने वो। मन ला धीरज बना ले कहिथे मोर ददा। या, या। ए रागी भाई, हाँ। दुख में दोहरा कब होथे? जब अपनो ल देखबे तब। या, या जी। बाबा घासीदास ला दाई सपना देखिस त हाथ में अपन छाती ल पीट पीट के, सर ला पीट पीट के रोने लगे मोर ज्ञानी। या, या जी। ए जोड़ी, आज ये भी जंगल में मोर बेटा ला आज जंगल में गवा डरेंव, तइसे लगत हे मोर राजा। हो रे हो। स्वामीनाथ, ये लाला, ये मोर बेटा, ए अमरा, जंगल में तोला गंवा डरेंव रे। बेटा अमरू, ये लाला, जंगल में तोला गंवा डरेंव रे बेटा। जंगल में तोला गंवा डरेंव। लाला, जंगल में तोला गंवा डरेंव रे बेटा। जंगल में तोला गंवा डरेंव बेटा। छोटे छोटे भाई बहिनी तैं हा ये छोड़े बेटा, छोटे छोटे भाई बहिनी तैं हा ये छोड़े बेटा, डोंगरी में डेरा ला बना डरे रे। ए लाला, जंगल में धुनी ला लगा डरे रे बेटा। जंगल में तोला गंवा डरे रे। ए लाला, जंगल में प्राण ला गंवा डरे रे बेटा। जंगल में प्राण ला गंवा डरे गा। ए बाबा, आज सतनाम पिता याद करके माता सुपरा रोने लगे। ए पिता, आज मोर बेटा ला आँखी के तारा, मोर प्राण के धारा, मोर जिंदा कलेजा के टुकड़ा, आज ये जंगल में गंवा गे दाई। ए बाबा, ए पिता, बेटा के माया म मोर अंतस फटथे, अंतस फटथे। बेटा के माया म ए दाई ओ, का बताओं दाई, ए बेटा ल 10 महीना ले ओदरा म रखे रहेंव बहिनी। ए बेटा ल अपन थन ल धर के गोरस पियाय रहेंव। या हो बेटा के माया म मोरो अंतस फटथे, अंतस फटथे। बेटा के माया म अंतस फटथे, अंतस फटथे। या हो चिंता बिलैया मोरो तन ला चाटत हे, तन ला चाटत हे। फिकर म बेटा तन हा चुरथे गा, तन हा चुरथे। ए बेटा, तन ला चाटत हे गा, तन म समाई गे। मन सहावत गा, तन सहावत। बेटा, तन म समाई गे गा, तन ला चाटत हे। तन हा चुरथे गा, तन हा चुरथे। या हो, दुखिया बना के बेटा, तैं हा लुकाए गे, दुखिया बना के बेटा, तैं हा लुकाए गे, जंगल में माड़ा ला बना डरे रे। बेटा अमरू, ए बेटा, जंगल में तोला गंवा डरेंव रे लाला। ए बेटा, जंगल में तोला गंवा डरेंव रे। ए बेटा, जंगल में तोला गंवा डरेंव। बेटा, जंगल में तोला गंवा डरेंव। ए बेटा, जंगल में तोला गंवा डरेंव बेटा। गंवा डरेंव। जोहत हे बेटा, रस्ता जोहत हे। संग के संगवारी मन रस्ता जोहत हे बेटा, रस्ता जोहत हे। बेटा, संग के संगवारी मन रस्ता जोहत हे लाला, रस्ता जोहत हे। संग के संगवारी मन रस्ता जोहत हे बेटा, रस्ता जोहत हे। गाँव बस्ती के निसदिन तोर करत हे बेटा, सुरता करत हे। गाँव बस्ती के बेटा सुरता करत हे लाला, सुरता करत हे। हो गाँव बस्ती के तोर बर सुरता करत हे लाला, सुरता करत हे। गाँव बस्ती के मन सुरता करत हे लाला, सुरता करत हे गा। सुरता करत हे लाला, सुरता करत हे। सुरता करत हे लाला, सुरता करत हे। हो ज्ञानी रे अमरू बेटा कहाँ लुकाई गे, ज्ञानी रे अमरू लाला कहाँ लुकाई गे, नैना हा तरसत हवय मोर। ए लाला, जंगल में तोला गंवा डारेंव रे बेटा। जंगल में तोला गंवा डारेंव गा बेटा। गंवा डारेंव रे लाला, जंगल में तोला गंवा डारेंव बेटा, जंगल में तोला गंवा डारेंव रे लाला, जंगल में तोला गंवा डारेंव गा। बोलिए सतनाम बाबा की जय। आज गांव बस्ती के मन माता सुफरा बाबा घासीदास ला समझा बुझा के घर में लाने लगे भैया। या जी। 8 ठुरिया 15 दिन, 30 दिन के महीना धीरे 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 आए पूरा ददा हर रस ल नहीं ओसके मोर संत ज्ञानी रागी भैया। या, या, या। बरसात के महीना में अगर बाढ़ आथे या फट से ओसक जे कहिबे तो बाढ़ नहीं ओसके नहीं ददा। ओसके बाबा, नहीं ओसके। समय लगथे धीरे धीरे धीरे। समय लगथे गा। उसी प्रकार माता सफुरा के दुख धीरे धीरे हल्का होने लगे। 8 ठुरिया 15 दिन के बाद भैया। यार, यार। नान नान बाल गोपाल बर माता सफुरा रहय ते मोर संत भाई। यार। भोजन पानी के व्यवस्था में लगे रहय, मोर देख रेख के व्यवस्था में लगे रहय बाबा। लगे रहय गा। बाबा गुरु घासीदास सतनाम के सुमरन ध्यान लगाए रहय मोर भैया। अइसे का बतांव मोर संत भाई, अइसे अवसर, अइसे भैया। या जी। बाबा घासीदास एक अकेला घर में रहय मोर ज्ञानी। ओ हो हो। वो सतनाम के ध्यान लगा के वो नाम के सबद सुमरन करत रहय भैया। यार, यार। बाबा अजर अचिंता अविनाशी, आदि पुरुष अमर पुरवासी, अदली अजावन यह अनंता, सार नाम को सुमर सुजंता। आज इस प्रकार 101 नाम के सुमरन करत रहय भैया। या जी। बाबा गुरु घासीदास के मन में वो ख्याल जागृत होने लगे मोर संत भाई। अरे हो। बाबा रहय ते पाँव में खड़ऊ, गल में कंठी माला, खान जनेऊ हाथ में कमंडल धर के घर ला छोड़ के जंगल के ओर बढ़ गे। यार, यार। जाते जात जंगल पहुंचने लगे बाबा। यार, यार। दाई सफुरा आके देखे घर सुन्ना सुन्ना लगने लगे मोर संत भाई। या जी। माता सफुरा जा करके जंगल से आत हे ते मन ला पूछने लगे, दीदी मोर पति ल देखे हो का? देखे हव का ओ दीदी? ए का बतांव दाई, एक झन कहने लगे, माता तोर यहाँ गुरु बाबा जावत हे, लगत तइसे लगत हे मोर मैया। जंगल के रास्ता दाई जावत हवे काया, गुरु बाबा हा चले जावया। जंगल के रास्ता दाई जावत हवे दे, गुरु बाबा हा ये दे आवया। दाई सफुरा हाथ में कमंडल धरे, पाँव में खड़ऊ पहिने, जंगल झाड़ी के कारोबार रेंगत पाना पतरा सुखाय हवय। पाना पतरा से आवाज आथे चर्रा चर्रा। मने ये दे मन में दाई धुन ला ये गावय, सतनाम धुन गावत जावय। मन ये मन में ये सोचत जावय, सत्य नाम नाम गावय। दाई सफुरा मन मन में वो सतनाम के सुमरन गावत जात हे। सोर्रा सोर्रा जात हे माँ। जावत हे गा, जावत हे। जाके देखे माता सफुरा बाबा घासीदास आसन लगा के बइठे हे। अरजी ला लगांव जोड़ी, बिनती ला लगांव काया, घर चलो हो राजा आज आ। अरजी ला लगांव जोड़ी, बिनती ला लगांव जोड़ी, घर चलो कइसे कहाय। ए गा मोर ज्ञानी राजा, घर चला हव ये दे आज गा। ए गा मोर ज्ञानी राजा, घर चला हव ये दे आज। ए बाबा। ए सतनाम बाबा। बाबा, आज ये प्रकार के बाबा घासीदास ले कहने लगे मोर ज्ञानी। का कहने लगे गा बाबा? घासीदास बाबा कहने लगे, सफुरा मैं नहीं जाऊं, नहीं जाऊं, नहीं जाऊं, नहीं जाऊं, नारी ते घर चले जा। चले जावो। बड़े बेटा अमरू ल बाघ नहीं लेगे हे, अमरू सफुरा। या, या, या। वो तो सतगुरु के चलाए हुए बान ए सफुरा। या। नारी, 42 झन लइका जब बताय ल आइस तेकर हाथ पैर में हाँ। खून रगत, माड़ी कोहनी फूटे रिहिस, कपड़ा लत्ता फट गे रिहिस। या। जंगल जंगल बेटा ल खोजेन, रति भर ओकर चिन्हा नहीं मिलिस सफुरा। नहीं मिले गा, नहीं मिले। हमर बेटा ल बघवा नहीं लेगे हे नारी। या। ए सफुरा, मैं एकर सेती मोर तन बदन में वो पीरा हे। आज वो परमात्मा के नाम ले ले बर मैं भूल गे हंव कुछ पल। मोला याद दिलाए बर वो खेल रचे हे सफुरा। यार, यार। सुनथस नारी, सुन तो, सुन तो सफुरा नारी। सफुरा, अब मैं नहीं जाऊं। घर में बेटी बेटा सब तोर भार भरोसा हे। कइसे कहिथस जोड़ी आज घर में ते मोला, कइसे कइसे बोली बोलथस राजा। हो रे हो। भार भरोसा तोला लगे रहय सफुरा, अब मैं वापस गिरौदपुरी नहीं जाऊं, नहीं जाऊं, नहीं जाऊं नारी। या, या, या। जंगल करिहंव मैं बसेरा, ओ सतगुरु बान ला चलावत हे। ये चलावत हे। सफुरा, अंग अंग में मोर पीरा हा समावत हे। यार, यार। कइसे कहिथस राजा? जेला माता सफुरा कहने लगे, ददा, पति हे त पत हे, पति त 16 सिंगार। अउ पति के चरण में मोर चारों धाम हे, ते मोला कइसे ते धुतकारत हस जोड़ी। चारों धाम हे। ए सफुरा, हाँ। सुन तो, सुन तो सफुरा नारी, जंगल करिहंव मैं बसेरा, सतगुरु बान ला चलावत हे। अंग अंग मा मोर पीरा समावत हे। ए सुन तो, सुन तो सफुरा नारी, जंगल करिहंव मैं बसेरा, सतगुरु बान चलावत हे। अंग अंग मा पीरा समावत हे। सुन तो, सुन तो सफुरा नारी, जंगल करिहंव मैं बसेरा, सतगुरु बान ला चलावत हे। अंग अंग मा मोर पीरा समावत हे। ए सुन तो, सुन तो सफुरा नारी, जंगल करिहंव मैं बसेरा, सतगुरु बान चलावत हे। अंग अंग मा पीरा समावत हे। ये हो अंग अंग मा पीरा समावत हे वो नारी, अंग अंग मा पीरा मोर समावत हे। ए अंग अंग मा पीरा समावत हे वो। मा पीरा समावत हे। अंग अंग मा पीरा समावत हवय हो जोड़ी, अंग अंग मा पीरा समावत हे। सुन तो, सुन तो सब नर नारी, जंगल करिहौं मैं बसेरा, सतगुरु बान ल चलावत हे, अंग अंग मा मोर पीरा समावत हे। ए सुन तो, सुन तो सब नर नारी, जंगल करिहौं मैं बसेरा, सतगुरु बान चलावत हे, अंग अंग मा पीरा हर समावत हे। मैं तो भिक्षा मांगत हंव, आहो सतनाम के, आहो सतनाम के। मैं भिक्षा मांगत हंव, आहो सतनाम के, ए सपुरा। आहो सतनाम के। मैं तो भिक्षा मांगत हंव, आहो सतनाम के, आहो सतनाम के। मैं तो भिक्षा मांगत हंव, आहो सतनाम के, आहो सतनाम के। मोर झोली ला भर दे बाबा, आहो सत ज्ञान से, आहो सत ज्ञान से। मोर झोली ला भर दे बाबा, आहो सतनाम के, आहो सतनाम के। मोर झोली ला भर दे बाबा, आहो सत ज्ञान से, आहो सत ज्ञान से। मोर झोली ला भर दे बाबा, आहो सत ज्ञान से, आहो सत ज्ञान से। बाबा अपन सत ज्ञान से गा, आहो सतनाम से। आहो सत ज्ञान से गा, आहो सतनाम से। आहो सत ज्ञान से गा, अपन सतनाम से। आहो सतनाम से गा, आहो सतनाम से। आए हंव प्रीतम मैं शरण तुम्हारे, आए हंव प्रीतम मैं शरण तुम्हारे, दे दे ये आशीष मोला जान के। ए सपुरा, आज ते कहीं कलप कलप के रोबे, तब ले मैं वापस गिरौदपुरी नइ जावंव, नइ जावंव नारी। सुन तो, सुन तो सब नर नारी, जंगल करिहौं मैं बसेरा, सतगुरु बान ल चलावत हे, अंग अंग मा मोर पीरा समावत हे। ए सुन तो, सुन तो सब नर नारी, जंगल करिहौं मैं बसेरा, सतगुरु बान चलावत हे, अंग अंग मा पीरा हर समावत हे। क्या हो? ए बाबा। सुन तो धरती मैया हो, परत हंव तोरो पइयां, तोरो पइयां। ए ओ धरती मैया हो, परत हंव तोरे पइयां हो, परत हंव तोरे पइयां। ए सुन तो धरती मैया हो, परत हंव तोरो पइयां, परत हंव तोरो पइयां। ए ओ धरती मैया हो, परत हंव तोरे पइयां, परत हंव तोरे पइयां। कहूँ फट जाही ते समा जातेंव मैं हा, समा जातेंव मैं हा। कहूँ फट जाही ते समा जातेंव मैं हा, समा जातेंव मैं हा। ए, समा जातेंव मैं हा, समा जातेंव मैं हा। समा जातेंव मैं हा, समा जातेंव मैं हा। ए, समा जातेंव मैं हा, समा जातेंव मैं हा। समा जातेंव मैं हा, समा जातेंव मैं हा। या हो, अइसन दुख मैया दुनिया में गजब हावे, अइसन दुख मैया दुनिया में गजब हावे, गोदी में ले ले अपन जान के। सपुरा, बार बार तोला कहत हंव बेटा के योग में आज मैं घर से निकल गेंव, वापस नइ जांव, नइ जांव नारी। हाथ जोड़ के कहने लगे, चल न जोड़ी। सुन तो, सुन तो सब नर नारी, जंगल करिहौं मैं बसेरा, सतगुरु बान ला चलावत हे, अंग अंग मा मोर पीरा समावत हे। ए सुन तो, सुन तो सब नर नारी, जंगल करिहौं मैं बसेरा, सतगुरु बान चलावत हे, अंग अंग मा मोर पीरा समावत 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 हे। बाबा घासीदास रहय ते ध्यान लगा के बइठ गे। बइठ गे गा। माता सफुरा रहय, बेटा बालक दास, हकरदास झड़कड़िया, बेटी सुभद्रा के नाम से घर आने लगे दादा। यार, यार। बड़े बेटी सुभद्रा माता रहय, बाबा बालक दास, हकरदास साहेब मन रहय ते कहने लगे दाई। का कहने लगे बाबा? पिता के बिना घर सूना सूना लगत हे मोर मैया। चारों झन बेटी बेटा ल बहाम पोटार के माता सफुरा कलप कलप के रोने लगे दादा। रोने लगे गा। गांव वाले मन आके कहने लगे, दाई अइसे का होगे माता सफुरा? यार, 8 ठुरिया 15 दिन हो नहीं होहे दाई, तोर बेटा ल बघवा लेगे। आज तोर पति जंगल में जाके जोगी बन गे दाई वो। जोगी बन गे गा, जोगी बन गे। का विपत्ति तोर घर में छागे दाई सफुरा, तेला का कहन महतारी वो। अरे यार। दाई, देह दूध में अगर जले हे, त समय पड़थे त मही ला छाछ ला घलोक फूंक के पीये लगथे के। के पीथे बाबा, सही बात हे गा। दाई, आज न जाने काकर नजर लगे, कोन देवी देवता रुसा हे तोर घर में। यार, यार। बने असन सियान गंवार ला बला लेते, दिया बाती ल जलवा लेते तोर घर में दाई। तोर घर के काज ला संवार लेते दाई वो। जेकर घर में सियान नहीं हे, तेकर बड़ा बिहान हवे, उल्टा होथे संसार में मरे बिहान कहिथे मोर दाई। माता सफुरा कहिथे, का होही ददा, मोर काज ला संवार दा। संवारे बर संवारबो दाई, बाकी तोर इहाँ बबा ल पूछ के आय लगही, ओकर से खबर लेके तोला आय लगही, बताय लगही। यार, यार। माता सफुरा कहिथे, मोर जोड़ी ल पूछ के आथंव ददा, मोर घर के सुनता ल बना देतेव मोर ददा हो। यार, यार। माता सफुरा जंगल के ओर जाने लगे, मोर संत भाई बाबा घासीदास वहाँ आसन में बइठे रहय गा। बइठे रहय गा। बाबा घासीदास ला कहने लगे, मोर राजा जोड़ी। अरे हो। ए स्वामी, आज सब झन कहाथे राजा, चलना, चलना जोड़ी, घर चलना राजा। सब लोग कहाथे, स्वामीनाथ देवता रुसा गे हमर घर के, कहाथे। स्वामीनाथ, चल बाबा, माता सफुरा फेर का कहाथे? सब लोगन कहे हो स्वामी, देवता रिसागे कहिथे घर मा। सब लोगन कहिथे हो राजा, देवता रुसाहे कहिथे घर में। सब लोगन कहे हो। एक झन नहीं, सब के सब कहाथे। रुसाहे कहिथे घर मा। चला, चला। लोगन कहिथे हो स्वामी, देवता रुसाहे कहिथे घर मा। देवता रिसागे कहिथे घर के हो जोड़ी, देवता रिसागे कहिथे घर के। ए देवता रुसाहे कहिथे घर के हो राजा, देवता रुसाहे कहिथे घर के। ये हो देवता रिसागे कहिथे घर के हो जोड़ी, देवता रिसागे कहिथे घर के। ये हो देवता रुसाहे कहिथे घर के हो राजा, देवता रुसाहे कहिथे घर के। हे सब लोगन कहे हो स्वामी, देवता रिसागे कहिथे घर। सब लोगन कहिथे हो नारी, देवता रुसाहे कहिथे घर में। हाँ, सब लोगन कहे हो स्वामी, देवता रिसागे कहिथे घर के। सब लोगन कहिथे हो राजा, देवता रुसाहे कहिथे घर के। बघवा लेगे, विपत पड़ गे बन मा हो, विपत पड़ गे घर मा हो। हमरो बेटा ल बघवा लेगे, विपत पड़ गे घर मा हो, विपत पड़ गे घर मा। ये हमरो बेटा ल बघवा लेगे, विपत पड़ गे घर मा हो, विपत पड़ गे घर मा। ये हमरो बेटा ल बघवा लेगे, विपत पड़ गे घर मा हो, विपत पड़ गे घर मा। ये कइसे पावों बेटा ला मैं, विपत पड़ गे घर मा हो, विपत पड़ गे घर मा हो। ये कइसे पावों बेटा ला, बघवा लेगे बन मा हो, बघवा लेगे बन मा। कइसे पावों बेटा ला, बघवा लेगे बन मा हो, बघवा लेगे बन मा। ये कइसे पावों बेटा ला हो, बघवा लेगे बन मा हो, बघवा लेगे बन मा। ये बघवा लेगे बन मा हो, बघवा लेगे बन मा। बघवा लेगे बन मा हो, बघवा लेगे बन मा। ये बघवा लेगे बन मा हो, बघवा लेगे बन। ए दादा, बघवा लेगे बन मा हो, बघवा लेगे बन मा। कहना मान लेना हो जोड़ी, देवता रिसा गे कहिथे बन। सब लोगन कहिथे हो नारी, देवता रुसा हे कहिथे घर मा। सब लोगन कहे हो स्वामी, देवता रिसा गे कहिथे घर मा। सब लोगन कहिथे हो जोड़ी, देवता रुसा हे कहिथे घर मा हो जोड़ी, देवता रिसा गे कहिथे घर मा हो जोड़ी, देवता रिसा गे कहिथे घर मा, देवता रिसा गे कहिथे घर मा। आज बाबा गुरु घासीदास आकर के कहने लगे, सफुरा, यार। आज ते कहत हस नारी तोर बात ला नहीं मानों, ये संसार दुनिया अंधकार में समझाने वाला है। यार, यार। सफुरा, चंद बगरा के समान ये दुनिया है नारी। यार, यार। आज बाबा गुरु घासीदास माता सफुरा ल कहने लगे, सफुरा काकरो बहकावा मत आ, सफुरा मत आ, मत आ। मत आना वो। का बात? चंद बगरा हे वो नारी, ये दुनिया ज्ञान बिना अंधरा हे। चंद बगरा हे वो नारी, दुनिया ज्ञान ए सफुरा। चंद बगरा हे वो नारी, दुनिया ज्ञान बिना अंधरा हे। ये चंद बगरा हे वो नारी, दुनिया ज्ञान बिना अंधरा हे। या हो दुनिया ज्ञान बिना अंधरा हे वो नारी, दुनिया ज्ञान बिना अंधरा हे। ये हो दुनिया ज्ञान बिना अंधरा हे वो नारी, दुनिया ज्ञान बिना अंधरा हे। या हो दुनिया ज्ञान बिना अंधरा हे वो नारी, दुनिया ज्ञान बिना अंधरा हे। ये हो दुनिया ज्ञान बिना अंधरा हे वो नारी, दुनिया ज्ञान बिना। चंदा बगरा हे वो नारी, दुनिया ज्ञान बिना अंधरा हे। चंदा बगरा हे वो नारी, दुनिया ज्ञान बिना अंधरा हे। बगरा हे वो नारी, दुनिया ज्ञान बिना अंधरा हे। ए चंदा बगरा हे वो नारी, दुनिया ज्ञान बिना अंधरा हे। दया बिना धरम नहीं हे, दया बिना युक्ति, दया बिना युक्ति। धरम बिना धरम नहीं हे, धरम बिना मुक्ति। ए सफुरा। बिना मुक्ति। दया बिना धरम नहीं हे, दया बिना युक्ति, दया बिना मुक्ति। दया बिना धरम नहीं हे, ज्ञान बिना मुक्ति, ज्ञान बिना मुक्ति। दया बिना ज्ञान नहीं हे, ज्ञान बिना मुक्ति, जीवा बिना मुक्ति। दया बिना धरम नहीं हे, ज्ञान बिना मुक्ति, ज्ञान बिना मुक्ति। ए सफुरा, दया बिना युक्ति, वो दया बिना युक्ति। ये दया बिना मुक्ति, वो दया बिना मुक्ति। ये दया जीव के युक्ति, वो दया जीव के युक्ति। ये दया जीव के मुक्ति, वो दया जीव के मुक्ति। ये नीति के झगड़ा हे वो नारी। सब अपन अपन स्वार्थ के कारण सब नीति नीति के झगड़ा हे। सही बात हे बाबा। नीति के झगरा हे वो नारी, दुनिया हा ज्ञान बिना अंधरा हे। चंदा बदरा हे वो नारी, दुनिया हा ज्ञान बिना अंधरा हे। चंदा बगरा हे वो सफुरा, दुनिया हा ज्ञान बिना अंधरा हे। चंदा बगरा हे वो नारी, दुनिया हा ज्ञान बिना अंधरा हे। ए बाबा। बइगा ला बलावव नहीं, दिया ला बरवावव नहीं, दिया ला बरवावव। ए बइगा ला बलावव नहीं, दिया ला बरवावव नहीं, दिया ला बरवावव नहीं। काल करे सो आज कर, आज करे सो अब, यानी कि मोर प्राण भले चले जाही, फेर वो काम नहीं करंव। नहीं करंव बाबा, नहीं करंव। सफुरा, बइगा ला बलावव नहीं, दिया ला जलवावव नहीं, दिया ला जलवावव। ए बइगा ला बलावव नहीं, दिया ला बरवावव नहीं, दिया ला जलवावव नहीं। पथरा के देवता ल मानव नहीं, हूम धूप ला देवव नहीं, हूम धूप ला देवव नहीं। पथरा ला बलावव नहीं, हूम धूप ला देवव नहीं, हूम धूप ला देवव। ए पथरा के देवता ल मानव नहीं, हूम धूप ला देवव नहीं, हूम धूप ला देवव। ए पथरा देवता ल मानव नहीं, हूम धूप ला देवव नहीं, हूम धूप ला देवव। ए नारी, हूम धूप ला देवव नहीं, हूम धूप ला देवव नहीं, हूम धूप ला देवव नहीं, हूम धूप ला देवव नहीं। हूम धूप ला देवव नहीं, हूम धूप ला देवव नहीं, हूम धूप ला देवव नहीं, हूम धूप ला देवव नहीं। बइगा लबरा हे वो नारी, दुनिया हा ज्ञान बिना अंधरा हे। ए चंदा बगरा हे वो नारी, दुनिया हा ज्ञान बिना अंधरा हे। चंदा बगरा हे वो नारी, दुनिया हा ज्ञान बिना अंधरा हे। ए चंदा बगरा हे वो नारी, दुनिया हा ज्ञान बिना अंधरा हे। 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 बोल सतनाम बाबा की जय।